दोस्तों साथियों भाइरो भेनरो जीए सिंध। दोस्तों गुफ़्तगू करण खां पहिरीं मां तव्हांखे हीअ अख़बार ॾिसण जी तकलीफ़ ॾियां थो। हिन खे गौर सां ॾिसो। ही पाकिस्तान जी सभ खां मोतबर सम्झी वेंदड़ अख़बार डान आहे, जंहिंखे सॼे मुल्क जे सभिनी हिसनि में पढ़ियो वञे थो, हुकुमरान हल्कनि में बि पढ़ियो वञे थो। उन जे 2 ॾींहं अॻु जी इशायत में ही ख़बर आहे त मौजूदा जेको केयर टेकर वज़ीर आला आहे उन मीटिंग कई आहे ऐं हुकुम कयो अथई त जिन माण्हुनि कराचीअ जे नालनि ते रोडनि रस्तनि ते कब्ज़ा कया हुआ ऐं पोइ वरी सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते हटाया विया, उन्हनि खे हुतां हटायो वियो, जो शहर ॿुॾे पियो, उन्हनि जे लाइ मलीर में हिकिड़ो नओं शहर अॼु वञे। इहा ख़बर अथव, इहा तव्हां पाण पढ़िजो। इन जी तारीख़ आहे 29 कल्ह जी। हाणे सुवालु इहो आहे त इहा जेका मंडी लॻाई वई आहे सिंध जे ज़मीनुनि जे विकिरे जी, हिकिड़े पासे अमीर माण्हू सोसाइटियुनि जे नाले ते ज़मीनूं वठनि था, उन्हनि खे ॾिनी वञे थी। ॿिए पासे वरी ग़रीब माण्हू, मिसकीन माण्हू जेके कब्ज़ा कनि था अची वरी उन्हनि जे ग़रीबीअ जे नाले ते ॾिनो थो वञे। पहिरीं त सुवालु इहो आहे त सिंध जी ज़मीन ईअं विकिणण जो इख़्तियार हिन रियासत खे बि कोन्हे को, या जबरी तौरु जेको कुझु करे थी जबरी तौरु करे थी, जीअं कॉलोनियल दौर में कयो वेंदो हुयो। छो त कराची सिंध जो द गादीअ जो हंधु आहे ऐं हिते हज़ारे सालनि खां सिंध क़ाइमु आहे, सिंधी माण्हू हिते रहनि था, हिन धरती जा वारिस आहिनि ऐं लखे किरोड़े सालनि जे फितरी अमल में इहा ज़मीन वजूद में आई हुई। त 75 साल जंहिं रियासत जी उमिरि आहे उनखे हक़ु न आहे त जंहिंखे वणेसि तंहिंखे ॾेई छॾे। पर जेका केयर टेकर हुकूमत आहे, जो केयर टेकर गवर्नमेंट है, यानी उसका आसान तर्जमा किया जाए तो उधार की जो हुकूमत है, उसको तो बिल्कुल भी ये इख्तियार नहीं है कि वो जिसको चाहे वो ज़मीनें दे दे। यानी और ये ज़मीन दी जा रही है वहाँ पर जहाँ बैरा टाउन बना हुआ है उसके बराबर में नज़दीक में ही तैसर टाउन स्कीम में दी जा रही है। तो जो फैसला जिन लोगों ने बैरा टाउन को ज़मीन देकर किया था, जितने वो सिंध दुश्मन हैं उतने ही सिंध दुश्मन ये हुकूमत भी है, जिसको बिल्कुल इख्तियार भी नहीं है ये देने की। और मज़ीद हैरान कुन बात ये है कि यही चीफ मिनिस्टर कुछ दिन पहले हुक्म देता है कि सुपर हाईवे या दूसरे रास्तों के बराबर में जो लोग झुग्गियाँ लगा के बैठे हैं उनको हटाओ, ये गैर कानूनी इंक्रोचमेंट है। जबकि वो लोग रोड पे नहीं बैठे हैं, किसी नाले पे नहीं बैठे हैं, कोई रास्ता नहीं रोका, न ट्रैफिक का न सैलाब का। वो गवर्नमेंट की ज़मीन जो खाली पड़ी हुई है उस पर बैठे हैं। तो ये साहब हुक्म देते हैं ये इंक्रोचमेंट है, हटाओ। और जो लोग नालों के ऊपर बैठते हैं, रोडों के ऊपर बैठते हैं, रेलवे लाइन के ऊपर बैठते हैं, उनको हटा के कहा जाता है कि इनको मुतबादल ज़मीनें दें और इनको जितना टाइम ये बाहर रहे थे उनको मुआवजा दिया जाए, किराया दिया जाए, और वो सिंध हुकूमत ने दिया है। मुझे तो खुद सुप्रीम कोर्ट की भी बात समझ में नहीं आती। मुझसे बड़े वकीलों तो वो समझाएं हमें कि इसी सुप्रीम कोर्ट ने कराची बदअमनी केस में ये रिमार्क्स दिए कि कराची में बदअमनी का सबसे बड़ा सबब वो लोग हैं जो पता नहीं कहाँ कहाँ से आते हैं
اور یہاں کہاں کہاں رہتے ہیں کارروائیاں کر کے اور پھر کہاں گم ہو جاتے ہیں۔ اب وہی سپریم کورٹ پھر کہہ رہی ہے کہ یہ لوگ جو آ کے قبضے کرتے ہیں ان کو آپ متبادل زمینیں دے دیں۔ تو یہ سمجھ سے باہر بات ہے، اور سپریم کورٹ کو بھی یہ اس کی بادشاہی نہیں ہے کہ جو چاہے وہ کر دے، ایک ہی کیس میں ایک آدمی کو مجرم قرار دے دے اور اسی معاملے میں ایسی صورتحال میں دوسرے کو وہ ریوارڈ دے دے، انعام دے دے اس کو۔ تو ساتھیو، یہ پہلے بھی ہم گفتگو کر چکے ہیں کہ جو سندھ پہ ایک 21ویں صدی کا کالونیلزم ہے، جو 19ویں اور 18ویں صدی سے زیادہ خطرناک ہے۔ میں نے پہلے بھی کہا تھا کہ اس کالونیلزم کے ذریعے سندھ کے اور دوسری محکوم قوموں کے زمینوں کے اندر جو وسائل تھے وہ لوٹے جاتے تھے۔ اب زمین پر قبضہ کیا جاتا ہے، اور یہ باہر کے لوگ جتنے آباد ہوں گے اس سے سندھ میں سندھیوں کو اقلیت میں تبدیل کرنے کی یہ سازش ہو رہی ہے۔ تو یہ سب اتنے ہی ہیں۔ اب میں فی الحال یہ کہوں گا، کچھ نہیں کر سکتے دوستو، ساتھیو، کم از کم میں بار بار کہتا ہوں، ہم آج کی اپنی مصیبتوں سے نکلنے کے لیے راستے ڈھونڈ رہے ہیں۔ اس میں ہمیں ہمارے ماضی قریب کی شاندار کامیاب جدوجہد ون یونٹ اینٹی ون یونٹ موومنٹ سے سبق لینا چاہیے۔ تو اس کی کامیابی کی ایک عام وجہ یہ تھی کہ سندھ کے محب وطن لوگوں نے لکیر نکالی ہوئی تھی۔ سندھ دوست اور سندھ دشمن کے درمیان میں یہ ہر جگہ لکھا جاتا تھا، بولا جاتا تھا، نعرے لگتے تھے، کھوڑو راشدی غدار ہیں، جیم سید حیدر بخش جتوئی محب وطن ہیں، لیڈر ہیں۔ تو میں اور آج کل سوشل میڈیا پہ دوست وہ نام چلا رہے ہیں کہ کن کن نے ون یونٹ کے حق میں ووٹ دیا تھا۔ تو بس میں یہ کروں گا کہ دوسرا کچھ فی الحال اگر نہیں کر سکتے، جتنا کر سکیں کریں، لیکن یہ کریں، تاریخ کے ریکارڈ پر لائیں، ان کے نام لکھیں کہ کون یہ دوسروں ون یونٹ سے زیادہ خطرناک جو یہ موو ہے کہ سندھیوں کو اقلیت میں تبدیل کیا جائے، ان کی زمین بیچ دی جائے، باہر سے لوگ آ کے آباد کیے جائیں، یہ جو ون یونٹ سے زیادہ خطرناک مہم میں شریک لوگ ہیں، ان کے نام نوٹ کریں، کچھ نہ کریں، ان کو مشہور کریں، سوشل میڈیا پہ، ہوٹلوں پہ، چوراہوں پر جتنا صرف نام لکھیں کہ بابا یہ ون یونٹ کے بنانے والے لوگ تھے اور اب یہ سندھیوں کو اقلیت میں بنانے والے ہیں۔ تو یہ چیف منسٹر کے ساتھ جو منسٹر بھی ہیں، اس میں ایک منسٹر ہیں سومرو صاحب، شکارپور سے تعلق رکھتے ہیں، اور دلچسپ بات ہے کہ اس کے دادا مولا بھائی سومرو ون یونٹ کے حق میں ووٹ دینے والوں میں شامل تھے، ان کی لسٹ میں ان کا نام آتا ہے، اور یہ اب اپنا اس میں نام لکھانا چاہتے ہیں۔ اور یہاں پر میں ایک واقعہ سناتا ہوں آپ کو۔ ون یونٹ تو بعد میں بنا، شہید علابہ سومرو کو شہید کیا گیا، اس میں محمد ایوب کھوڑو کا نام آ رہا تھا۔ اس وقت وہ گرفتار بھی ہوئے تھے، FIR بھی کٹی تھی، کیس چلا تھا، لیکن وہ باہر آ گئے۔ تو پھر کسی اسمبلی میٹر پر ان سے گفتگو کے لیے سائیں جیم سید اور سپاہی جیٹھی ملانی ان کے پاس گئے، ایوب کھوڑو صاحب کے پاس گفتگو کی، تو انہوں نے چائے بسکٹ منگوائے، باقی سب لوگوں نے جو بیٹھے تھے کھائے، جیٹھی سپاہی ملانی نے وہ نہیں کھائے۔ تو کھوڑو صاحب نے جیٹھی سپاہی ملانی سے کہا کہ یہ آپ کیوں نہیں کھا رہی ہیں؟ تو انہوں نے کہا کہ علابہ سومرو میرا بھائی تھا، یا मां ॻाल्हि सिंधीअ में चवंदुसि पोइ वधीक सही लॻंदी۔
जेठी चयो खोड़े खे त अला बख़्श मुंहिंजो भाउ हो ऐं तुंहिंजे हथनि ते अला बख़्श जे रत जूं फेंगूं लॻल आहिनि, मां तुंहिंजे घर जो पाणी बि न पीअंदसि। उन ते खोड़े साहिबु चयो त माई, हुन जो भाउ मोला बि सुमरो त मूं वटि रोज़ानो न त ॿिए ॾींहुं ईंदो आहे ऐं चांहि त छा मानी बि खाई वेंदो आहे, तूं पाणी नथी पीउ। उन ते जेठी हिनखे जवाबु ॾिनो त हा इहो ईअं इन करे थी सघे थो त ॿाहिरि चनेसर थींदा आहिनि, भेणूं बाग़ियूं थींदियूं आहिनि। सो उन पंहिंजो कयो, ही करे थो, इन्हनि जो नाला लिखो ऐं इन खे मशहूरु करायो त सिंधियुनि खे अकिल केरु। हाणे वक़्तु अची विया लेखो चोखो कजे ऐं नालनि सां ॻाल्हियूं कजनि। पहिरियों ॾाको इहो आहे जिदोजहद ऐं कामयाबीअ जो त निशानदही कजे, केरु कहिड़ो ग़लति काम थो करे। ईअं मुजरद क़िस्म जूं ॻाल्हियूं करणु, रड़ियूं दाहूं सुनसान आक आहे, केरु थो करे, फ़ैसिले जे घड़ीअ ते केरु कहिड़े पासे बीठो आहे, इहो लिखो। अॼु जेकॾहिं इन्हनि सां हिसाबु किताबु न थियो, ईंदड़ नसुल कंदा, तारीख़ फ़ैसिला कंदी। हीअ तारीख़ी क़ौम आहे सिंधी, माज़ीअ में बि इन ते वॾा हमला थिया आहिनि, उन्हनि खे सिंधी माण्हुनि मुंहुं ॾिनो कामयाबीअ सां, तॾहिं इहा सिंध अॼु आहे हिननि खे बि ॾींदी। पर असां पंहिंजे वक़्त में पंहिंजे हिसे जो कमु कंदा हलूं। तव्हांजी महिरबानी।